खिलाड़ी, आदिवासी खिलाड़ी से। थोड़ा इंटेलिजेंट, हैंडसम भी। तो सिर्फ ई शरीर लगे और इस शरीर के रिमोट कंट्रोल मोर जगह है। जोहार, नमस्कार। मैं सूरज और रौरे मन देखाती जोहार दिवस। आज हमरे मन बात करब आदिवासी फिल्म, जे आदिवासी खिलाड़ी फिल्म जे है, से विषय लेके ही बात करब, जेके गाना मन यूट्यूब में रिलीज हुई चुके और ओकर ट्रेलर भी रिलीज हुई चुके और काफी इंतजार करो था ट्रेलर के देख के और फिल्म कर गाना के देख के, जे फिल्म तो रिलीज कब हुई। और आज वो रिलीज जे हुई, वो फिल्म कर जे इंतजार है, वो इंतजार खत्म हो चुकला। काले कि आज सोमवार के ई फिल्म कर प्रीमियर शो चलला, जहां आदिवासी खिलाड़ी कर जे पिक्चर में जितना भी रोल कर रहा है, से मन उपस्थित रहलन और ई शो में तनिकुन पिक्चर लेके चर्चा होला। और ई फिल्म जल्द ही हमनी कर दुआस में और ऑल इंडिया में चले वाला है। तो आज ई फिल्म कर विषय लेके ही हमनी माने हिया कर जे निर्माता माना है और मेन जे हीरो का रोल मन कही रहन और विलन का रोल कही रहन, से मन से ही इस पिक्चर लेके बात करब, जे ई पिक्चर तो कब रिलीज हुई और ई जे पिक्चर है, किस विषय लेके बन है, इकर से का मैसेज भी देवल जात है, से मन की ही जानब। तो रौरे मन पूरा रिपोर्ट देखे के लिए वीडियो संगे बनल रहा। आदिवासी खिलाड़ी जेठो पिक्चर है, जेठो आसाम राज्य में बनल जाए और ई फिल्म के आदमी कर देखे के लिए बहुत ही उतावला है बहुत दिनों से। काले की फिल्म कर रिलीज एखन तक नहीं हुई रहे, तो ऊ खत्म हो चुकलक और आज प्रीमियर शो चललक, जे कि पिक्चर कर बारे में देखला तो पिक्चर में कौन में का कमी है कि नहीं कमी है, से लेके ही कुछ देखा देखी होला। तो आज हमनी कर सामने में वो पिक्चर कर जे लीड रोल जे है, जे हीरो कर जे रोल है, वो दादा तो है और मेन विलन कर रोल है, वो दादा तो है। वो मन से भी हमें एखन दू एक ठो पिक्चर कर बारे में बतियाब। तो इस पिक्चर लिखे का कहना, तो हमनी कर संगे है सुजीत दा, सुजीत लकड़ा दा। तो इस पिक्चर कर बारे में तनिक दू एक ठो बात कहा का। पहले सब सबको के जोहार। आज हमनी के प्रीमियर शो रहे आदिवासी खिलाड़ी के और इस सिनेमा के बहुत मन एक्साइटेड है, बहुत ही वेट कर लाइन पब्लिक या हमनी आसे आर्टिस्ट, हमनी भी वेट कर रही और फाइनली इस सिनेमाटा रिलीज होए वाला है। आज प्रीमियर शो रहे तो कुछ कुछ करेक्शन करेगा है, तो उगला करके एंड बहुत जल्दी सेंसर होए के पीछे हमनी रिलीज देबोई सिनेमा के। तो सब आर्टिस्ट मन पिक्चर के डुअर्स में कब तक, वेस्ट बंगाल डुअर्स में कब तक देखे के मिल जाएगी? बहुत ही जल्दी, अप्रैल तक डुअर्स में देख पाबा। सब कह के आबा, देखबा और बहुत सारा प्यार देबा, हमनी के सिनेमा के सपोर्ट करबा, ताकि हमनी और कर से भी बेस्ट बेस्ट सिनेमा लेके अबोई। रौरे कर ई रोल में कितना संघर्ष होए के मिल लगता नहीं के भी सुनब चाहे। हम इनके आगे शायद देखे के लिए मिल रहा है कुछ विलन के रोल में रोरे मन रही, तो इस बार मेन हीरो के रोल में आई, तो का कहे चाहबा, का संघर्ष माने एक तो चैलेंज रहे रोरे कर? आगे के सिनेमा में मैं विलेन के रोल कर रही मोर संगी सिनेमा में। ये सिनेमा टा मोर ले काफ़ी चैलेंजेस रहे, काफ़ी आगे पीछे मैं कैमरा भी फेस नहीं कर रहा हूँ और मोर संगी सिनेमा मोर पहला सिनेमा रहे और इटा सेकेंड सिनेमा आस ए हीरो और मोर ले लाइक ना तो अच्छा से नाचे जानिल, ना तो रोमांस, लाइक मोर ले एकदम बहुत बड़ा सब कुछ challenges। लाइक नया रहे और बहुत ही बड़का चैलेंज रहे और कर के अच्छा लगलक। सब कोई बहुत सपोर्टिव आर्टिस्ट, बहुत सपोर्ट कलाइन मोके और उ मन के सपोर्ट के द्वारा मैं भी एनकरेज होली करे के लिए और सपोर्ट पाली, तो मैं अपना बेस्ट दिली करे के लिए और अच्छा, ई जे पिक्चर जे बने, किस विषय लेके बने से के अगर दर्शक मन सुनो का उनका? ये पिक्चर टा बेसिकली ट्रैफिकिंग रिलेटेड बाइन है और ट्रैफिकिंग रिलेटेड बाइन है, लेकिन ये पिक्चर में कॉमेडी भी है और हर एक टाइप का। हाँ, हर पिक्चर में होना चाहिए। हाँ, एक्शन भी है ताकि पब्लिक बोर नहीं होवा इन बोल के। तो देखे सकला जे एखन हमें सुजीत दास से बात कर दिली और हमनी कर सामने ईशक दा है, ऊपर से भी बात करब जे उगर विलन कर रोल है, तो इस पिक्चर ली के भी दू एक ठो बात पूछब। तो सबसे पहले दादा के पिक्चर के बारे में दू एक ठो शब्द कहो। राउर सब मन को धन्यवाद, जहाँ की राउर मन डुअर्स है कि हमें इंटरव्यू लो था, मैं तो बहुत आभारी हूँ राउर मन के। लगिन पिक्चर के बारे बोले के लिए बहुत लंबा समय ले ली हमें पिक्चर के बनाए के। लगिन तो ये पिक्चर के मेन कहानी यहाँ छुपल है कि माने ऑल आसाम में जेहेतु मैं ऑल इंडिया घूरलो देखलो माने कि ट्रैफिकिंग ऊपर बहुत कुछ चीज़ प्रॉब्लम है, तो वो चीज़ के लेके ही चीज़ बनल जाए, इस सिनेमा बनल जाए। ट्रैफिकिंग माने हमें के छुआ मन बाहर जाए ना, पैसा मिलेला नहीं मिलेला ऊपर ऊपर भी कहानियाँ है। तो मेन चीज़ के ट्रैफिकिंग ऊपर कहानियाँ है। और हम इनके 96 में जो आदिवासी ऊपर लड़ाई चल रहा है कोकराझाड़ में, चल रहा है आसाम में, आसाम में तो कोकराझाड़ में चल रहा है, तो ऊपर ऊपर भी ये कहानी थोड़ा आभारी है बनाला है। पिक्चर में कुछ रियल चीज भी है और कुछ काल्पनिक, माने काल्पनिक कुछ चीज ना है जी। देख जैसन देखा हम आज भी प्रीमियर शो में देख लो, काल्पनिक चीज कुछ ना है, सब रियल चीज है। जैसे कि ट्रैफिकिंग रियल लगे, काल के हम इनके छोप में बाहर काम दिल्ली जान मुंबई जान, वहाँ बहुत सारा छुकड़ी मन हेरा जाता है, वापस भी नहीं आता, कहाँ जाता है कहाँ नहीं, उस चीज़ मन के सब कुछ चीज़ के यहाँ देखा जाते हैं। और वो देखा के साथ साथ में हम इनके समाज के कैसे सुधराए के लगी वो चीज़ तो मैंने यहाँ है। तो सेकर लगे मैं आयो बाबा का दर्शात हूँ, जितना भी हम इनके छोड़ा छोड़ी मन आए, जितना भी हम इनके शिक्षित यंगस्टर मन आए, सब मन आवा देखा और राउर मन अपने आप के सुधरावा और हम इनसे जुड़ा, ताकि हम इनके ऑल इंडिया के आदिवासी के इकट्ठा करके हम कैसे जे हम एक आदिवासी समाज के कैसे बनाए पारबो वो चीज़ तो है। तो राउर मन सबके अनुरोध है सब कोई इस सिनेमा के एक साथ में देखे, लेकिन एकदम जोरदार से आवा। अच्छा, यह जे ई पिक्चर में का का चीज मने देखे के मिली हमने के और का? एक तो शिक्षा के दिशा में एक तो देखे के मिले, ओकर बाद में हमने छुड़ी मन बाहर जान कमाए के लिए, ओकर पीछे पैसा पाती नहीं मिला, वहाँ से कहाँ कहाँ कोई कोई छुड़ी के कर छुड़ी मन आयो बाबा हेरुआई दे है, वो चीज़ के देखे के मिली। ओकर साथ साथ में फुल एक्शन है, कॉमेडी है, मैंने बोरिंग ना के सिनेमा में एकदम 102% बोरिंग ना के। सबसे पहले राहुल के जोहार। आज हमने ये मंच में आदिवासी खिलाड़ी के प्रीमियर शो कर ली और बहुत दिन के वेटिंग के बाद में आज फाइनली हमने के प्रीमियर शो होला किया और विद इन एक सप्ताह के बाद में हमने के सिनेमा रिलीज हो जाते हैं। कहाँ कहाँ तक चलाएगा ये फिल्म के? हमने के वेस्ट बंगाल में चली, उसके बाद में हमने आसाम में चली, झारखंड में चली और इस बार हमने इन्विटेशन पा ही तो स्टेट रहा है हमने के नेपाल, बांग्लादेश वहाँ से इन्विटेशन पा ही। उसके बाद में हमने के इंडिया में और उड़ीसा से इन्विटेशन पा ही, उसके बाद में यूपी से इन्विटेशन पा ही। मैंने खा जुड़ी तो हुआ था जहाँ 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 आदिवासी बना है मन हमने के कॉन्टैक्ट करा था और सिनेमा के हमारे लेके लगिन बात तक चला था। एक सवाल रहा कि आदिवासी खिलाड़ी बहुत पहले से शूट हो रहे थे और बहुत पहले भी एक ट्रेलर मैंने या फिर एक गाना मैंने रिलीज हो चुकी है, लेकिन इतना दिन गैप कर। अच्छा, ये बात तो सबसे पहला हमने के रुकवा डाला लॉकडाउन, सिनेमा ऑलमोस्ट हमने के ख़त्म हो चुके रहे। उसके बाद में हमने जब रिलीज़ करे डेट के ऑलमोस्ट फिक्स कर रहे कि लॉकडाउन शुरू हो गया, तब हमने स्टॉप हो गई। स्टॉप फल पीछे हमने देख ली 2 साल पार हो गया, तो सिनेमा थोड़ा पुराना हो रकम लग गया हमने के, तो हमने किसी नया सीन हुआ ढुके लगे चेष्टा कर ले और नया सीन मान के ढुका ली ताकि सिनेमाटा अप टू डेट हो। तो बोल के हमने और दोबारा शूटिंग करे शुरू कर ली। बीच में रकम शूटिंग करते करते हमने क्या किसी टेक्निकल प्रॉब्लम भी होला, तो टेक्निकल प्रॉब्लम के चलते हमने सिनेमा थोड़ा डिले हो गया। तो फाइनल आउटपुट देखे के बाद में फिल्म कैसे चल रही है? तो मैं कभी भी नहीं कहबो जे मोर सिनेमा सुपरहिट माने आहे ये सब बोल के मैं कभी भी नहीं कहबो, कारण राउरमान पब्लिक डिसाइड करे एखान जे सिनेमाटा कैसन लगी। कारण मोर संगे के राउरमान अपना और प्यार दिला और बहुत भयानक से राउरमान 15 बार 20 बार आए के सिनेमाटा के देखला, ओहे आसरा में हमने इस सिनेमाटा के बना ही आदिवासी खिलाड़ी के। और राउरमान जैसे मोर संगे के देखला वह रकम दोबारा सिनेमा के आए के देखे के लगे और मजा लेगबन बोल के हमने एक आसरा। रिलीज डेट हमने यह लेकिन देख नहीं पा थी, कारण आई जी कई 2 दिन के भीतर हमने सेंसर बोर्ड में जब सेंसर बोर्ड में जब उमन सर्टिफिकेट देवे तभी रिलीज हो जाए। अच्छा, लास्ट टाइम जैसा हमने मोर संगी के चला ली आसाम में पेंडल शो चली और किसी जगह सिनेमा हॉल है वहाँ सिनेमा हॉल में भी सिनेमाटा लगी और वेस्ट बंगाल में भी एक बार हमें जैसा आसाम में मार्केटिंग कर ली वही रकम वेस्ट बंगाल में भी एक बार मार्केटिंग हुई और सिनेमा हॉल में भी चली, प्लस डोर टू डोर जैसा कि हमने बोली बागान, हर बागान में सिनेमा 2 दिन 3 दिन करके चली। हर बस्ती में सिनेमाटा 2 दिन 3 दिन करके चली। हमने के मोटिव इटाई लगे कि जब सिनेमाटा टाउन में लगेला तो सिर्फ छोड़ा छुड़िया के सिनेमा देखाएला। जब हम सिनेमा हॉल के बागान तक पहुँचैला तो हुआ छोटो से बड़का तक सिनेमाटा के उपभोग करे के लगे आवेला। तो सही लगिन लास्ट टाइम जैसे हमने पेंडल शो कर ली, इस बार भी हमने पेंडल शो के लगिन बगरा से ज़्यादा इतनी करबे।